ए बाबू ए हई कौन भेष धइले बड़ा? हमारा शादी अकेला हम दूल्हा बनल बनी। दूल्हा? कल तिलक चढ़ी। हई लॉकडाउन में तिलक पुलिस थुरे लगे हस। ना सदिया जान जियलो क्यों गनी हमर सदिया करा दलो ताल जागल भाई। का छाती तान के घुमता? अरे हमारे गांव में इतना इज्जत बा कि जे देखला उ लाते से मारेला। तू ही एगो बड़ा के हाथ से ढकल हुआ। हरे माही फेर चूमे चलहली इसला हम भौजी ना उकर आंग डोलेला उकर पांग डोलेला उनकर जुग पर धके झुकेला इस्लाम मामा माना। अरे के कर पोखरा खोनावल घाट बनावल हो। माटी के कोराई चाही सोनावा के गुली हम जान मारम हवा नाम होवे जूली। आ तहरा से कम नहीं गायम हम गीतावा आ तोहरे न हवे हवे हमरो भतीजावा। अरे ए भाऊजी अभी ले भतीजा का नरकटाई नहीं मिला है। अरे ऐसा न सुना दारा बागिया में काहे हाला होला है और सदलकिया में अरे टकी मोली ए